नमस्कार दोस्तों, मैं पूनम देशमुख, मोर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी में आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू, साथ ही बेल के घंटी ल क्लिक करहू, ताकि आप ला मोर वीडियो सबसे पहले मिल जाए। धन्यवाद। हेलो। ओ भाई। आय। काय दादा? उधर घुस ना यार। हैं? आजकल के फैशन हे दादा। नगा। काय? फैशन जी। साले पगला गेस कते हे। एम पागल के का बात हे? अपन अपन चुंदी के बात, टूरी मन कइसे लंबा बढ़ाए रथे। कहूँ बढ़ा डर साले हा। हैं? कहूँ बढ़ा डर। हमू टूरी मन। हाँ। ओ काय रे? ए काय? ओ दरअसल का हे ना, धुरिहा घुच के रहा ना यार। दादा। हाँ? का के? भाई! साले तोर बर टूरी खोजे ल जाबो कहाथन। अउ ते दादा कथस मोला? त का कहूँ रे? अरे, का कहूँ जी? बाबू बोल ना रे बाबू। बाबू। हाँ। पापी। वाह। डैडी। वाह। फादर। वाह। साले अब मूड़ में चढ़ जा। फादर ठीक रही दादा? बस डैडी ठीक रही। डैडी? नहीं दादा, मैं दादा कहूँ। वाह। त दादा के हम का हे दाजी? अजय वो एकदम ना पुराना टाइप के लगथे ना। त का कहूँ, बाबू रे कहूँ? लो जी। बाबू रे। बाबू जी। हाँ, बाबू जी बोलना। पापा जी। हाँ, ए, पापा जी। डैडी जी। वाह। फादर वो। हाँ। अच्छा काम हे त। मोला वो बनात हस ते हा। त तिही दाई ये दादा तिही च। दादा। हाँ। कहाँ जाबो? पापा बोलना बे। बाबा? बाबा जी? पापा बे। पापा जी? हाँ। हाँ। ए, वो जागते दादा। त बांध न बने। वाह, वाह। वो काय रे? वो सिस्टर करा पट्टी बांधे बे हे नी रे, पट्टी। हाँ, हाँ, हाँ। थोड़ा खरोंच आहे। का खरोंच आहे तोला? वो कबड्डी में फर्स्ट आहो। अच्छा। हाँ। केवा नंबर आहो? हैं? केवा नंबर आहो? 44 नंबर। वाह। पैसा कहाँ हे बे? पैसा धरे हो रे हो, अभी देखाव ना जी। दे। कहाँ कर पर चोराय हस का ना दे? बड़ी चोराव मैं हाँ। ये धरे रे। ये दे। ये पैसा नो हे जी। ये पैसा नो हे। ओ साले कबड्डी के इनाम हे वो। अरे भाई, मैं जतिक जान ले खेलेंव तेकर हिसाब से दिस हे। त एक ही मिनट खेले हो बे ते रे। 2 मिनट। हाँ? 2 रुपया नहीं देखा तोर का? अरे ये 2 मिनट। कोई 2 मिनट खेल के देखाय कबड्डी, माँ कसम मैं पाँव पर के रख दूँ। वाह। ते साले भारी भारी टोप चंद हस ते हा। हैं? टोप चंद हस ते हा। टोप चंद नहीं, बुरा करहत चंद में है। बोल तो। बात करत हस। टूरी खोजे ल जाबो कहाथे। घर के न घाट के अनहोन। ए, दैदी। साले। दैदी। अबे महफिल में कुछ भी बोलथे साले। पापा ए, वो पापी ए। हाँ, हाँ? पापा नो हे, पापी ए। बस। त मोर टूरी खोजे ल जाबो कथे का? मैं बिहाव करे के लाइक दिखथों? अभी तो मैं फाइनल करत हूँ। साले तो बाढ़ गे रे। बाढ़ गे तेला कटवा डारबो। अबे उमर ह बोले हूँ तोर। उमर बाढ़ गे त काकर सन शादी कर डरों? अउ टूरी सन रे। कोन टूरी? त मैं देखे हूँ का? ए बता। हाँ। ते काकर सन शादी करे दादा? बे दादा नहीं। दैदी। हाँ। काकर सन सेम करे गा? तोर दाई सन। त हमू तोर दाई सन। बे! त का होही यार? ते मोर दाई, मैं तोर दाई। मोर दाई सियान हो गे रे। त हमरो दाई सियान हो गे। चुप! त अतिक बड़ बाढ़ कइसे गेस? बे मत कह ना यार। अच्छा, बेइज्जती होथे का? बेइज्जती असन लागथे। अच्छा, हाँ। त तोर बर टूरी देख रहे हूँ बेटा मैं। कहाँ देखे दादा? देखत हूँ का? का पढ़े हे? कहीं पढ़े, तोला का हे? मैं फाइनल करे हूँ, ते जानत हस ना? जानत हूँ, जानत हूँ, साले 10वीं में 10 बार फेल हो हस। इही तो गिराक बोलथे जी। ओह, अउ का बे? दैदी? ओए? हाँ, बने का ओए कहे। मार पड़े। हे! भुला गे रहिस दादा। ए, दैदी। हाँ। पापा। ओए। बात भर ले पा। हाँ, बाकी धान हटा। काकर टूरी ल देखबो। अपन हाथ बताए नहीं हे, कथे। अब मैं देखे हूँ बाजी। काका रे कहा तुम? अपन बाबू के टूरी हरे। दादू के टूरी? बाबू के बा। अरे अपन दादू बाबू के। हाँ। त मोल दिही दादा। कंघी ल धर रहे हो, कहाँ चल दिस? चुंदी ल कोरहूँ नहीं दादा। कटवा ओला। माँ कसम एकर एक सैलून नहीं हे जी। कैंची नहीं चले का रे? वो का हे? हाँ। रमन सिंह जियत रहिस, तब तक रहिस हे। हाँ, हाँ। अब भूपेश बघेल आ गे तो कैंची मन ना गे। साले दिलीप भैया नहीं बोलते थे अबे। दिलीप कोन दिलीप? काकर दिलीप? काकर का दिलीप? ए साले। मैं कुछ नहीं जानों दादा। हमर साले निर्देशक हे। सब बात ठीक हे। हाँ। शादी करहूँ। वो तो करबो कहा तो जी। लेकिन लड़की अलगे टाइप के रहना चाहिए दादा। साले तू सिंग रहे टूरी के। कुछ भी रहा है, लेकिन अलगे टाइप के दिखना चाहिए। का जींस पहिने वाला खोजबो का रे? मोर बाल ला देखत हस ना? वाह, दिखत हे गजब, सलमान खान कस लगत हस। तो चलबो? चल ना। लेट नहीं करन? नहीं करन। चल तो। चल, चलबो? हाँ। टूरी ला अपन देखी कैसे करत। टूरी कहाँ वो का रे? ई टूरी घर हे। साले अपने बगा बग लाइट जलत हे। का हरे दादा? अभी ओकर घर के लाइट हे वो। घर के नाइट हे? तो का तोर का दिखथे रे अंधरा साले? पूरा नाइट फैल हे। कैसे रे? देख ना, हाथ दे। हाँ? ठिकाना पूरा नाइट फैल कर दे, हाथ दे। कोर्ट में घलो नाइट जलथे जी। त नी जलही जी। चोरा के ला होही। बे! चोट्टा समझत हे। का दाऊ, का लिखे? देख ना। मैं फाइनल में अइसन टाइप के नहीं पढ़े हूँ भाई। ए, दादा, ए, डैडी। फाइनल में अइसन टाइप के का लिखे? चोरहा दाऊ, आ? वो चार अक्षर ला पढ़े हूँ मैं। मैं चिल्लात हूँ, ते चुपचाप रबे। मैं चिप्पे छावा। एकदम चुप रबे। मैं एकदम चिप्पे छाप। अबे आगू से ऊ, न पीछे से पू। मैं चपक के रख डरे हो तू। कुछ मत बोल बे तू। बोल ना रे, बोल ना, डैडी। हमार बर टूरी देखे ला हन। माँ कसम देखता हूँ। जा हाँका पार साले हा। जा हांका पार के आ। दादा। अबे। ए, डैडी, पापा। हाँ। बाबू रे, ए, बाबूजी। हमन अइसन पढ़ेच नइ हन भाई, तो का हे ना? चल बला लड़की ला। लड़की ला नइ बलाओं, ओकर बाप ला बलाहूँ। हैं? ओकर बाप ला बलाहूँ। ओकर बाप से मोला कोई लेन देन नहीं हे दादा। वाह, त मोला तो हे का? त तें ओकर बाप से कइसे करबे जी? त बातचीत नइ करहूँ जी। हाँ, जल्दी कर। मैं फॉरेस्ट विभाग वाला हरों भाई, फॉरेस्ट विभाग। अच्छा। हाँ। त चिल्लाओं मैं? चिल्ला। कहाँ दाऊ घर हाबो जी? दवइन हावत का? वाह, साले दवइन हाबो जी, सागोर दाई सन बात करबे तें हा। त तें दाऊ ल चिल्लात हस, त मैं दवइन ला चिल्लात ना गा। अबे वो तोर उम्र के नहीं हे बेटा, वो मोर उम्र के हे रे। ले चिल्ला। वो मोर बर बनही बेटा। ले देखता हूँ। कहाँ दाऊ घर हाबो जी? दवइन हावत। वाह। महूँ हा। ए जो का हे ना दादा। हाँ, वे। पापा। हाँ। संघरा बोले के मोर आदत हे। हाँ। हाँ, बोलो जल्दी। त माइक ला छोड़ देन त। कहाँ दाऊ घर हाबो जी? दवइन हावा। लाग री दादा। पाँव परत हूँ। छूछी बद्दी। अब मैं चिप्पे चाप। कहाँ दाऊ घर हाबो जी? दवइन हावत का रे? दादा? एके तो हमर घर मंगइया मन ह ना, हमरेच घर आथे तइसे लगथे। हाँ। तोरो घर आथे नहीं दीदी हो? हमन भीख मांगे ला। नी दिखत तोर कान हवो? तुमन कोन हरो? हमन अलग टाइप के हरन। कोन हरे वो? नहीं जानो, मंगइया हरे तइसे लगथे मोला तो। रात दिन हमरेच घर आत रहिथे सुब्बे ले। हाँ, तुहरेच गत भरे बोजे हे गांव भर में, हैं? तीन तीन जन राख रहे हो, बात करत हे, हैं? 100-200 होई चले, सांत्रिक पूतन हो जाही। 2000 के सिक्का धरे हो दादा, कबड्डी वाला। त कहाँ गिन तब? नहीं जानो कहाँ गे हे ते। सेमिल चोरात गे होही ओदे पारा। हाँ। तोर साइड में खड़े हो। हाँ, ले, लहा दादा, लहा। सुन ना वो। का हो गे? ए मन हा तोला मंगइया सही दिखथे वो? ओसने दिखत मोला ते हा। ए मन तो सगा सोदर सही लगथे वो। बे, अरे पागल। त कइसे ओकर चुंदी मन कइसे हो गे वहा दे? बे, तो चुंदी ल फेंक ना बे। पूरा बेइज्जती करा के रखथे वो मौसी। तुंहर गांव ठीक नहीं हे भाई। ए दाऊ घर में का बताए? तहुआ कोई रहा है, भिखारी विखारी मांग बोल देथस वो। भिखारी खुद हावे, चोरा हर चोरा दिन तो आथे सुबह सुबह ले, हमरेच घर हावे तइसे। ये नी दिखत चोरा हे, चोरा। लेकिन एमन नो हे वो भिखारी। ए जी। ए। दादा, दादा, बाप रे दादा। पूरा उकन के रख दिस चारा। ए, दादा, बाबा, मोर इज्जत हे दादा। अपन दारी उखान दिस। वाह। तुमन कइसे यार? हैं? काबर झगड़ा होत हो? रेंगत आहन। वो देख, बोलिस पूरा। एक गड़ जाही त हबर जाबे। दे दे ओला। कोन हो, कहाँ रथो, कइसन वाला हरो, का चीज हे बताहू कहीं? हमन चोरहा हरन। चोराय ला। दादा, ओकर बिना मोर कल नहीं पड़े यार, गऊ भगवान कसम। बात करो। हमन हा हैदल करो रथन। हाँ। हमन हा टूरी देखे हरन जी। त वइसने नहीं बताते हो, का करे बर अइसन रंग रंग के गोठियात हो तुमन हा? का गोठिया हन जी हमन हा जी? वइसे का टूरी होना जी तुमला? हमला लइका वाला होना हे अतकी बार। का टूरी होना कथे? नी देखत हस ओकर उमर ला? बात करत हे। अरे मैं वइसन नहीं कहत हँव बाबू। हाँ। कइसन सगा हरो, कोन से जात के हरो बोले हँव? कइसे कर देते हैं? बने कर दादा, मैं हाव देख लूँ। बोल ना जी। तें भी एला देख के मटमटात हस वो। मैं कहाँ मटमटात हँव? इही मन आगू आगू मात जात हे मोरे। ये तो पैदाइशी मटमटी दिखथे। तिही होबे, मैं नहीं हों जाने। मैं त अलगे टाइप के लगथों। तें मोर तीर में आ, तें मोर तीर में आ। का होगे? चलो बताओ भला। काय? ए, एला खाली मेंच टच कर सकथों, है ना? हाँ? तेहा नहीं कर सकस टच। तोरे बर बनाए हे सरकार। बात करत हे। मैं कथों त ज्यादा हो जाथे। एक तो मोला समय नहीं हे, जानत हे। ये मंगलसूत्र तोर आँखी नहीं दिखत हे। वा त महूँ बांध दूँ ना। तुम हा सीधा सीधा गोठियाव भाई, है ना? हाँ, त उल्टा उल्टा गोठियात हे। तुमन बात के लाइन ला बोलो। हाँ, हाँ। का चीज बर आहो, कैसन सगा हरो, का चीज हरो, बताओ। वही कहात गा। हाँ। हमन टूरी देखइया हरन। कैसन सगा हरो? हाँ? हमन साले देवार हरन। हमन हर नऊ ठाकुर हरन। हमन नवइन अन। बात करत हे। ऐसे दबा के रखना चाहिए। त हमन नऊ हन त आए होबन का जी? वइसने बने बोलो ना दाजी। त कैसे बोलत हन हमन? ओकर का मच्छी पकते ह। जलन होथे मोला। त लड़का लाओ जी। हाँ? अब वही धरे का, मैं ओकर बाप हूँ। बे! कैसे? ओए। लड़का लाओ। हाओ। कते हरे? ओदे खड़े हे का, दंडक नहीं दिखत हे जी। ये दे, आ डाहन गंदा। ए, कैसे दिखथे हो? बने दिखत हे, होली चुंदी हरे वो। फॉरेस्ट विभाग वाले मन कतिक पान दिखी। सुन ना मुंदरी के माँ। हाँ। जा ना सगा मन बर पानी ला ना, ओही मन हा टूरी देखइया हरे। हाँ। ठीक है। लाओ, जल्दी निपट जाही। जा पानी ला जा। बहुत जान ले भूख लगत ना दादा। आओ, आओ, पक्का जाबी दादा। सुन ना जी। अपन दाई भड़क जाथे हो। आओ ना, बैठो ना जी। कुर्सी त घलो देव तुमन ह। सुन ना, मैं का कहत हों? बोलो। इही लड़का हरे ना? हाँ, मैं हरों जी। नहीं लगे का? नहीं, नहीं तो लगत हे वइसे। अरे चुंदी ल हेर रे। अलगे टाइप के। बे। हैं? ऊपर के हेर रे। रुक ना यार। वाह यार। ओला आने दो। आने दो। सुन ना जी। कहाँ गे ओमन ह? यार, नहीं, बात ते खड़े। दुरिहा ले पाँव परबे। दादा, चल फट ले धो धुआ के बैठ जाथन। आन खाबो। सुन ना जी। हाँ, बोलो। ले गोड़ हाथ ला धो ले। नहीं धो रहे हों। त वो बाबू नहीं धोए का जी? वो नहीं धोए, साले हेंदड़ा हे। माँ कसम, मोर अतिक इज्जत करथस दादा। हाँ? तो धुरिहा ले पाँव परे ल भाथे मोला। कैसे का? मैं एक तो महीना में एक घाव नहाथों भाई, मोला बिल्कुल टाइम नहीं। फॉरेस्ट विभाग वाला हरों भैया। बाबू के का नाम हे गा? हाँ? बाबू के? मया। मया? त जी। मोर संग तो हर कोई मया कर। चुप्पा। सुनत हस सगा? हाँ। मोर तीन झन टूरी हावे सगा। मतलब तीन पीस। मछरी वछरी हे तेन तीन पीस बोलथस? नहीं, मतलब हमर भी क्वालिटी हे। दादा, हाँ? एक पीस बाँचही तेला कैसे करबो बता? हाँ? दो पीस तो निपट जाएगा। कैसे का? एक पीस को क्या करेंगे? अब बोला भीतर है पुरुषोत्तम ला। हाँ। ऐसे बोलथे साले पागल। बात तो करन दे रे। हाँ, बोलो। त सुन ना मुंदरी के माँ। हाँ। टूरी मन ह कहाँ हे वो? घर डाहन होही, टीवी देखत होही वो हा। तैयार करके भेजो। हाँ। चल। ऐसने टाइप के मत भेजो भाई। सुन ना सगा। हाँ। बाबू का काम करथे गा? हाँ? मारपीट काम करथे। वो बताइस ना। सुन नहीं पाया ना। मारपीट करथों का। ऐसे बोलथों, का काम, खेती किसानी करही जो का करही? ऐसे का? गिराक बोलथे हमेशा, माँ कसम कहा तो। वैसे खेत खार कति कन हे सगा? अभी अब नहीं, नहीं सगा, 70-80 एकड़ होही। कमा नहीं सकन। हाँ, हाँ। अरे ते में तो पूरा, अबे, क्या है? 70-80 एकड़ में पूरा 78 एकड़ तो पूरा भर रही है ना रे। पूरा? 2 एकड़ में बोथन। पूरा शक्कर बोहन। पूरा शक्कर हे। ऐसे का? त? कसम से कहा तो सब झन ला पूरी, सब बराती। चुप ना, आगे पीस मन। मैं खुश हो गया हूँ दादा। पीस मन आगे, चुप रह। सुनत हस मुंदरी के माँ? हाँ। 70 एकड़ खेत ला बतात हे वो, त हमर बेटी करे यहाँ तो राज करही वो। तो जी, हाँ। का गरीब टाइप के थोड़ी है ना मन ना। पूरा 70 में से 2 एकड़ में धान वान बोथन बोलथे। हाँ। 68 एकड़ पूरा भर्री बोलथे, हैं? बाकी परिया है ना। ठीक है, है ना? हाँ। चल ठीक है। सुनत हस सगा? हाँ, बोल ना गा। अबे! आ तो रे। बोलो। हमर घर तीनों लड़की मन आ गे सगा, है ना? हाँ, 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 हाँ। वैसे तो सगा मोर चार झन लड़की अउ एक झन लड़का हे सगा, है ना? हाँ, हाँ, हाँ। बड़े बेटी के शादी करे हंव। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। जुन्ना पानी में गिस हे। ऐसे का? हाँ। अरे बाप रे, गजब। अउ ये दे लड़का हवे। ए, थाल टुरा के शादी नहीं करे हो यार? नहीं करे हन सगा। अच्छा, साले अभी नानचुक होही। हाँ, वैसने समझ। अब काहे सज्ञान नहीं होय सगा। हट तो। ऐसे हट ना गा। सुन ना सगा। ऐसे हट तो ते हा। बाँचे हे का तो? ए, हट ना। ए। ओहो। ओहा लड़की के दाई हे सगा, है ना? तो बीच लग बोला तो का? मतलब मोर बाई हरे। हाँ, तोर बाई हे, मोर बाई का? तोर बाई मतलब मोर बाई। थोड़ा सा सगा। हाँ, हाँ। अभी सगा हरो, है ना? तो का हमन साले पराया लगत हन यार? सगा, आधा सगा हरो, है ना? अभी पूरा सगा नहीं बने हो, है ना? अच्छा। तो थोड़ा फबे के लिए बोलो, है ना? हाँ, तो फबे के लिए तो का, अतकी बड़ हुई टुरा का, तो अभी अउ लोग लइका हे तो। अतरी ला निपटा ले। से बेवकूफ टाइप के बात कर दो सगा। अतकी बड़ के तो हाउस के अतकी बड़ नहीं बोलतिस यार। ले न जल्दी कर दादा। हाँ। ओ हमर लड़की मन ला देख ले, मैं सियान मन ला बुला के लात हंव, है ना? हाँ, हाँ, बिल्कुल। चले, ठीक है ना? जल्दी जाओ, आराम से आबे। अरे पागल। कार पागल? अरे, छुच्छी बद्दी। पापा। ओए। बेटा। कार? हाँ, डैडी। हाँ। क्या है? तो चुंदी ले ना जी। अभी नहीं हे जी। अबे लाइन मारे के सवाल है अभी। लाइन माइन के सवाल रहा, कुछ भी रहा, इज्जत के सवाल है भाई। एड़ा पहले नजर मार के देख। मस्त जवानी। आहा, आहा। हाँ, चलो। हेर रहता। कौन सा टुरी लाना है, जल्दी कर। ते बला साले। दादा, ए पापा, कौन सा वाला सेलेक्ट करना है? लाइन से शुरू करो। चल, इहाँ ले चालू करथों मैं अब। ते कर ले तल्ले टाइप के, भगवान कसम। मैं कभू शादी करे त नहीं हूँ यार, ते मालूम नहीं है मेरे को। वो का है, सरपंच बता रहिस इहाँ के, ए डहर शुरुआत करबे तब वही हबरबे, त हबरबे गए। वाह। दादा रे, ए दादाजी, papa, papa. Daddy, daddy. Daddy. हाँ। त शादी करबे वो? अरे पागल। मोर तो शादी हो गए हे। अबे मोर लइक हे। काकर सन शादी हो? मोर सन। हाँ? कब ले फिट रहे बताओ गलो। कैसे कैसे गोठियाथो तुमन है? त ते कोन ला देखाथस रे? ए, दादाजी, पापा, ये कोन है? ओकर दाई है रे। माँ कसम, ये तो ओकर हे सरी लागत हे। एक काम करो, एमन हरे का? एमन हरे के नोहे? हाव, हरे, मोर बेटी हरे ओमन। ते वहाँ कर जात, मोला समझ नहीं आए। ए करा। ते ई डहाव खुसर जाबे ना, त वो मोर आँखी उही डहन जाथे। काबर जाबो हम ओकर? ओकर जाना त। काबर जाबो? हमर बेटी मन ला छोड़ के हम नहीं जान। त धर डार, हमन का करे बर हन दादा? धर डार। धर डार। माँ कसम, मोर दिमाग ह नहीं, बटन टूट गे ते करे। ओ त? अरे, तोर सन्नी लागो जा। मम्मी। मम्मी। है, ये हरे ना दादा, दादाजी, पापा, पापा। ये हरे। हाँ बे। बिल्कुल समय नहीं, आ जा। हाँ, अलग टाइप के है जी। मैं भी कोई कम नहीं हूँ भाई। ए, कभू पूछे नहीं हूँ यार। माँ कसम, जिंदगी में शादी नहीं होए मोर। वाह, तो साले का 10 झन होथे बे। हैं? 10 घाव शादी होथे रे। अब दू तीन झन बाई रखथे, ते मन के घाव करे होही। बात करत हस। हर सवाल के जवाब है तोर पास बेटा। त मोर सन शादी करबे? तोर का नाम हे? पारो। मुहुल टारो। पारो। अउ कुछु नाम नहीं रखे तोर दाई ह वो? पारो। अउ का करथस वो? का करथस कथों? कुछु नइ करों। माँ कसम, कइसे टाइप के हवे के? चोरी काम करथो नहीं कथों। कहीं चोराथो नहीं वो, लिखे चोरहा दऊ कहिके। त चोरही दिखथों? त कइसन दिखथस? शादी नहीं करत त चोराए ला हस इहाँ? बोल तो भला। देख तो नहीं, एक ठन पिक्चर के याद आथे भाई। वादा किया निभाने का, वादा को भुला दिया। वादा किया निभाने, वादा को भुला दिया। जान सजना मुझको रुला दिया। ये दाई, जान सजना मुझको रुला दिया। शादी नहीं करो मोर से। फॉरेस्ट विभाग वाला हरों मैं, चोरी चपाटी वाला काम नहीं करों। तोर उम्र नहीं होय हे का वो? हैं? नहीं होय हे। त नहीं होय हे त काबर मटमट ले आ हस कथों एकरा? तिही बुला हस तब तो आ हों का? हो सकथे गलती हो गिस होही। ते जा। ते अउ ठस, मोला लगथे अलगत टाइप के भाई हे। ये कोई मतलब नहीं, कोई शादी नहीं करना है। हाँ। ते जाओ काली माई। आवो, डूड़ी रक्षिन। ए अलगत टाइप के भाई। तीसरा नंबर। माँ कसम, मोर दिल खुल गे भाई, मोर दिल खुल गे। अउ मोरे टाइप के भाई। मोर सन शादी करबे? हैं? मोला एकर डिसिप्लिन समझ नहीं आथे। कोई बात नहीं, हो जाथे धोखा। मोर सन शादी करबे नहीं वो? ए कइसे हुक के भुक के नहीं रे, समझ नहीं आय। मैं बहुत सहनशीलता वाला आदमी हूँ भाई। तोर का नाम हे वो? का नाम हे? का, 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 कौआ। मस्त हे कौआ। मोर बेटी के नाम परी नाम हे रे। त वो कइसे कथे? हैं? कइसे नाक ढीला हे? दादा, मैं जानत रहेंव पक्का चोरहा दाऊ कना। कोई कोई टूरी फाल्ट निकलही कही। भाई रे, भाई रे, स्पीकर घलो खराब हो गे। माँ कसम कहा तो मैं लस खा गेंव जी। ए नोनी, मातेश्री, आप जाइए भाई। ये का हो गे सियाराम? अरे जा ना वो दादा, ये कइसे करथे साले यार? मैं नी देखों भाई, मैं जिंदगी में नहीं देखों। और करात सी रखते हैं यार, केंद्र। कोई बात नहीं है, अब लास्ट बाचे हे। जय बूढ़ा देव। दादा, मैं परेशान हो गेंव। ते कहाँ कहाँ ये दाऊ घर झपा देस रे? अरे डैडी, पापा जी, मोला समझ नइ आथे। ओ अच्छा, एक कन रही तहू ल पिए रहेंव, तहू उतर गे ददा। अइसे का? होथे। दारू पीथस ते रे? हैं? दारू पीथस? दाऊ जी? अबे दारू पीथस का? नहीं, वो पानी थोड़ा बाचे रहिस। अब लास्ट हे ददा। लास्ट बाचे। हेलो। ये लगन भाई। मोर माई। हो जाए, बने रहती, है नी? का साग खाए वो? मोला जिंदगी में पूछे नहीं आय यार, का साग खाए? किसी नहीं कहा यार। एकरो कोई पोंडा स्पीकर तो नो हे। मोर संग शादी करबे नहीं कथों। हाय। का होगे? आय, प्यार होगे। हाँ, ये बात पक्का हे भाई, मोरो जुबान से निकल गे। मोर संग शादी करबे? हाँ। अच्छा, का देख के करबे? देखत हस हेयर फैशन ला? मैं अलग टाइप के हरों बाकी। हमर ददा फुर्सत से बढ़ा हे। नी बच्छा हे भाई, चुंग ले। कोई बात नहीं। तो पक्का हो जाही ना? हाँ। धोखा तो नहीं देस? हाँ। हाँ, भैया, कोई धोखा नहीं है। पक्का जमही? हाँ। ए भैया, बड़े भाग से। काकी वो, ये मौसी बड़े भाग से जोड़ीदार झलकौआ मिलेल बा। आहा। झलकौआ मिलेल बा, बड़े झलकौआ मिलेल बा। पहली बार होत हे शादी मोर। ये भैया बड़े भाग से जोड़ीदार झलकौआ मिलेल बा। हे काकी, ये मामा, ये दाई, गांव के सब्बो झन ला कहत हों मैं, हाँ। ये बाबू बड़े भाग से जोड़ीदार झलकौआ मिलेल बा। कैसे लगिस? मोला पसंद नहीं आई तोर गाना हा। एक पतरी रैनी, ये वाला चली? हाँ, हाँ। का चली? अबे, भाई। तोर का नाम हे त बता ना। मोर तो नरेंद्र मोदी नाम हे। अउ पूछ ना। बने बता ना तोर का नाम हे। मोर नरेंद्र मोदी नाम हे। अउ ददा के नहीं। ओ, भड़क मत जाए, कैसे देखा? मोर ददा के नाम हे वो भूपेश बघेल। मैं तोर ददा के नाम ला थोड़ी पूछत हों। मोर नाम? ता? ददा, अबे, ए, जी, जी, ददा जी। पापा बे। का नाम हे पापा? हाँ, मया। मया। साले अपन नाम ले नहीं जानस रे। वो का हे, मैं हाँ आधार कार्ड में नरेंद्र मोदी लिखा दे हूँ। हाँ, मोर मया नाम हे। तोर का नाम हे वो? मुंदरी नाम हे। यार, लात तमीज अपनी भाई। चल कोई बात नहीं है, ठीक है, जल्दी आ जाहूँ मैं, हाँ, हट ले नहीं पड़ जाए। तो हो गया ना? हाँ, लेन गाना सुना न ता। अच्छा, मोला बइहा बना के ते छोड़ देवे गा। ये दाई, नाचिस का जी? मोला बइहा बना के ते छोड़ देवे गा। आए? तोरे दिखत हे पानी के अइसे चिरैया रे बइहा बना के छोड़। हाँ? तोरे दिखत हे पानी के अइसे चिरैया रे बइहा बना के छोड़ देबे। एक नंबर का है दादा। एक नंबर। चलो कोई बात नहीं है, हमारे पास बिल्कुल टाइम नहीं है, देखते हैं तो। ए दादा, सेलेक्ट हो गया, आप बात करो उससे। मुंदरी के माँ, ए मुंदरी के माँ। का होगे? एक आध झन लइका मन ला पसंद करिस वो सगा मन ह? हाँ, वो मुंदरी पसंद करिस हे। मुंदरी ल पसंद करिस हे? हाँ। त बड़े मन के रहत ले का मुंदरी के साथ बड़े मन तो ठीक नहीं है, बिगड़ गे ना गा। ते जानबे अब। मुंदरी ल बला तो। हाँ। ए मुंदरी। का होगे बाबू? ए मैं का सुनत हों बेटी? का हाव, तें पसंद करेस लड़का ला? हाँ। ते करेस कि वो करिस वो? मैं करे हों। महूँ करे हों, ऐसे बात नहीं। देख बेटी, बर बिहाव कोई खेल कूद नोहे बेटी। सोच हमन नहीं खेलन ना जी। बेटी। हाँ बाबू। काहे, शादी एक बार होथे बेटी, है ना? हाँ बाबू। बाद में हमला दोष मत देबे बेटी, है ना? एक तो जानत हस, तोर बड़े दीदी का हाल में हावे, है ना? ओकर यहाँ दमांद कितना मंदहा निकल गे तेला, है ना? बड़ गरमाथे यार। ठीक है बाबू। का करबेच बेटी एकरे संग शादी? हाँ बाबू, मैं ओकरे संग शादी करहूँ। कहाँ हे टुरा के बाबू ल बला ना। आया तो खड़े हों। सुन ना सगा। ओए। त मोर छोटे बेटी पसंद हे सगा, तहू मन ला? वाह त जी। देख सगा। हाँ। मोर छोटे बेटी ल इतना लाड प्यार से पाल पोस के बड़े करे हों सगा, है ना? हाँ, हाँ, हाँ। हमू मन ल बड़े करे हन। तुहीच थोरे करे बात। चुप रह बे। देख ना, लाड प्यार से बड़े करे हों, त मैं कौन सा प्यार से बड़े हों? बात करो। मन तो मोर नहीं करत हे सगा कि बड़े बेटी मन के रहत ले छोटे के शादी करे के मन नहीं करत सगा। हाँ, हाँ। लेकिन अब मोर लइका च ला पसंद हे मुंदरी ला, तब ओकर खुशी में मोरो खुशी सगा। हाँ, हाँ। है ना? तो मुंदरी के माँ। हाँ। देख ले तहूँ, काहे बाद में मोला मत दोषी ठहराहू, है ना? हाँ। हाँ। पसंद हे ना तहूँ ला? हाँ, तोला पसंद हे ना त महूँ ल पसंद हे। मोर पसंद नापसंद के का कथो? मोर बेटी ल पसंद आगे ना, मतलब महूँ ल पसंद आगे। मोर बेटी खुश रहय बस अतरी मैं चाहथों वो। हाँ। त सगा? हाँ सगा। शादी ला कते मड़ाबो सगा? दुआर में। कोर में थोड़ी मड़ाबो गा। ओसन नहीं पूछेंव सर। हाँ, हाँ। नहीं पूछेंव सगा मैं, हाँ। हाँ, हाँ। मोर कहे के मतलब अलग हे सगा। का जी? कते महीना मड़ाबो शादी ला? त अइसने नहीं बोलते हो। अरे कते में बोले हो? ददा, ददा। आय बा? एक ठन क्वेश्चन उठत हे। बोल, बोल। मोर पास तो ते जानत हस। हाँ, हाँ। बिल्कुल समय नहीं रहय। अच्छा। आजे कर देव ना यार। का बात हे? का कथे सगा? अरे, वो कुछ नहीं बोले। त उही ल बताओ सगा, सोच समझ के। आज 23 तारीख के नहीं कर दिन गए था भैया। अइसे का? हाँ, हाँ। त सुन ना मुंदरी के माँ। हाँ। अउ भैया 23 तारीख को शादी ल करबो त बनही वो? हाँ, बन जही। अइसे का? हाँ। ले चल ठीक हे, है ना? हाँ। त सगा? हाँ सगा। ले ठीक हे, हमरो डहान ले तय होगे। हाँ चल ठीक हे, हम नहीं, ठीक हे, ठीक हे, मत कहो भाई, हमन आज बर अउ रुकबो। आज भर रुक जाबो त का हो जाही? सगा? हाँ, ले सगा। ठीक हे, अवइया 23 तारीख को आप मन बारात लेके आ जाओ। हाँ, हाँ। है ना? हमू मन पर तैयारी वैयारी करे बर लगही। हाँ, हाँ। ले ठीक हे, आप छुट्टी देथन। हाँ, हमन ला बिदा देव सगा। ले ठीक हे सगा, है ना? हाँ। सुन ना मुंदरी। हाँ, का होगे बाबू? पाँव पर ले आ। अवइया ससुर अउ अपन घर वाला के पाँव पर ले बेटी जात खानी। अइसन नहीं दे ददा, आशीर्वाद अइसन टाइप के नहीं दे। माँ कसम कहा। खड़े हो ना बे। एकर पहली वो। हाँ, खुश रहो। चल, मोर अलगे टाइप के पर। वाह। ले, अचरा ल अइसे करू त। चल, चल जाबो। ले ठीक हे सगा। हाँ, जात हन, गुड नाइट। अरे पागल, गुड नाइट। सुनत हस मुंदरी के माँ? सगा मन ला तो अवइया 23 तारीख को शादी करबो कहिके पक्का कर देन, बारात लेके आओ कहिके बोल रहे मुंदरी के माँ। हाँ। हमर पास ज्यादा समय नहीं हे मुंदरी के माँ। हाँ। टुरा कहाँ गे वो? नहीं जानों, उही डाहन होही, बाटी खेलत होही। ए किरीट, कहाँ हस रे? का होगे बाबू? कहाँ हस रे? का होगे बाबू? पाँव परत बाबू। कहाँ गे रेहेस रे? हाँ? कहाँ गे रेहेस? मैं हा? हाँ? मैं डाहन गे रहेंव। त गाँव गाँव तिरियाथस, पाँव परत हँव बाबू, पाँव परत हँव दाई नहीं कहस। हाँ। गाँव में फेरी मारे बर गे रेहेस त पाँव परत हँव दाई, पाँव परत हँव बाबू बोलेस। अपन दाई ददा के पाँव परे म का हे? बेटा, बहुत अच्छा बात बोलत हस बेटा। ये पाँव ला कहीं गाँव गाँव तिरियाथस ना, तभी परतेस ते अच्छा होतिस बेटा। हाँ बाबू। सुन ना किरीट। हाँ, हाँ। तो बतात हन बेटा, है ना? तोर छोटे बहिनी मुंदरी के शादी ह फिक्स हो गे बेटा। हाँ। है ना, एकदम जल्दबाजी में होइस बेटा, है ना? हाँ बाबू। तो तोर बड़े दीदी, बड़े जीजा कर फोन ला लगा भाई, है ना? फोन लगाऊं बाबू? हाँ, फोन लगा बेटा। ले फट ले लगात हूँ मैं ना। हाँ, ओमला जल्दी बुला। हाँ, हाँ। भैया, परसों हावे शादी हा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, जल्दी बुला बेटा, है ना? हाँ, हाँ। ले ठीक है। हाँ। सुन ना मुंदरी के माँ। हाँ। मैं नेवते बर जात हूँ, ठीक है? हाँ। हाँ, ले ठीक है। हाँ।